मेहरबानो, आदमी नै आदमी कोनी समझै आजकल। एक बस के मायने भीड़ हो रही और ऊपर सवारी बैठी, ऊपर एक पियोड़ा बैठ्या और एक जणो ऊपर से बोले, "ओ रामफले।" जणा एक जणे बड़ा नाड़ काढी जो ऊपरले बड़ा मुंह के ऊपर बड देण दी। जणा भीतर नै मुंह खोल्यो, दोबारा हेलो मारो बड़ा ऊपरले, बोलो, "रामफले।" उन दोबारा मुंडो काढ्यो झांकी में, जो खेंच के जू बड दी। एक पड़ोस में सीट के ऊपर बैठे, बोलो, "म्हारा सुसरा पागल ही के? क्यां खातर मुंडो काढे, वो तेरा मुंडा के ऊपर बड देणी मारे, तू मुंह काढी खड़े।" बोले, "मैं तो रामफल सूं।" अरे रामफल तो कोनी काका, फिर भी क्यां खाली तू नाड़ काढ लाए? मेहरबानो, हर चीज नकली चाल गई। भारत देश में असली चीज किमी कोनी रही, को खाणा पीणा असली रहे ने, को गाणा बजाणा असली रहे ने, हर चीज हमारे देश के अंदर नकली चाल गई। कोई स्कूल का मायने इंस्पेक्टर साहब चला गया, एक पांचवीं क्लास के स्टूडेंट नै खड़ा कर दिया, "छोरा खड़ा हो जा, छह को पहाड़ो सुणा।" छोरे की पिंडी धूजण लागी, आंख्यां में आंसू आ गया, नै बोला, "गुरुजी, मन्नै तो कोनी आवे।" हरामखोर, पांचवी क्लास को स्टूडेंट, तन्नै छह को पहाड़ो कोनी आवे। बोलो, "जी, मैं तो स्कूल को ही कोनी आ।" "तू कौन सी स्कूल को सै भाई?" बोलो, "जी, मैं तो स्कूल का गैल डबल भैंस चराई करूं, मास्टर 5 रुपया दे के बैठा दिया और मैं तो 5 रुपया का लालच में आके बैठ गो।" इंस्पेक्टर साहब गुस्सा में भर गया, मास्टर जी कन पूछ गया, "मास्टर जी, बच्चे डुप्लीकेट क्यों बैठा रखे हैं?" वो दिनों मास्टर भी धोळो को बोलो, "जी, मन्नै भी माफ करो, आज मैं तो आप मेरे भाई की जगह रहे हूँ।" बोले, "क्यों?" बोला, "महाराज जी, कोई परचून की दुकान सै, मास्टर यो मंडी में सामान ल्यावण चले गो, राजा से मन्नै उराणो पड़ गयो।" इंस्पेक्टर साहब और गुस्सा में भर गया, लाल ताता होके हेडमास्टर जी के रूम में पहुंच गया। "हेडमास्टर जी, ये बच्चे डुप्लीकेट है, टीचर डुप्लीकेट है, क्या बात है?" डांट मारी, हेडमास्टर भी धोळो गो। हेडमास्टर साहब धीरे सी अलमारी खोली, 10,000 रुपया की गड्डी काढ के लाया, इंस्पेक्टर साहब का हाथ में देती, हाथ जोड़ के बोलो, "जी, आज मन्नै भी माफ करो, मैं तो आप मेरे बाप की जगह रहे हूँ।" बोलो, "कईं?" बोलो, "जी, को साक्षरता अभियान के मायने को मुकदमा लाग गया और म्हाला पिताजी झुंझुनू कोर्ट में चला गया, राजा आज मन्नै उरे भेज दिया। एक बात और कही सै, बेटा, अलबत तो कोई चेक करने आवे कोनी, जरा जा खुदा कोई आ भी जा तो रिश्वत चल रहे हैं, आजकल 10,000 रुपये पर को बोला ही कोनी को।" इंस्पेक्टर साहब 10,000 रुपया गोज में घाल के न्यू बोल्या, "यो शुक्र मान, मैं तो 10,000 रुपया में काम काढ दियो, मेरी जगह कोई असली इंस्पेक्टर होता, लाख रुपया दिया, पंडा कोनी छोड़ता।" नकली, वो भी मेहरबान, हमारे भारत देश में हर चीज नै। बैठ जा फूफा, बैठ जा, आराम से बैठ जा, लाठी नै बैठा नीचे।